जब ही जे रामचंद्र चलल बियाहे, हिदी हिदी बाजत है बाजन, हिदी हिदी बाजत है बाजन। जब ही जे रामचंद्र चलल बियाहे, हिदी हिदी बाजत है बाजन, हिदी हिदी बाजत है बाजन। जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। ढेर दिन से हमरे भेटाए नहीं रही, हमरो के अकबक लागत रहे कि अपने मन से कहिया ले भेटाब, कहिया ला अपने मन से बात करब। फिर आज अपने मन से बात करे के मौका मिला थे। हमको उम्मीद है कि अपने मन सब कुशल मंगल होवें। हमरो कुशल मंगल ही कोरोना काल में सबके बैठा दिलक। ये कोरोना हमरो बैठ जा रही। ढेर दिन बाद अपने मन से फिर से भेटा थी। शुरुए कड़ी में अपने मन सुन हो विवाह गीत रहे, ब्याह गीत रहे, जैसे झारखंड प्रदेश में देवठान बीतेला और सदान समाज मन मन कर जते भी जाति मन है से मन में शादी ब्याह कर और हो जाएला और ई और घूरती रथ तक चलेला। आदिवासी समाज में भी ब्याह कर और होवेला, लेकिन आदिवासी समाज में खास करके करम बीतल बाद करम कर बासी दिन से ही शादी ब्याह कर और हो जाएला। आज हमरे नागपुरी कर विवाह गीत उपरे चर्चा करब, बात करब। अपने मन के हम दिखाए के चाहत ही कि ई नागपुरी कर विवाह गीत हमार संकलन संग्रहित करल किताब हके। इकर में नागपुरी कर बहुत सर विवाह गीत कर बारे में बताल जा है, नेक दस्तूर के बारे में बताल जा है, बरन बरन कर गीत इकर में राखल जा है। अलग अलग नेक नियम बेरा, अलग अलग नेक चार बेरा कैसन गीत हमरे कर नागपुरिया समाज में गावल जाएला, खास करके सदान समाज में। इकर विस्तृत व्याख्या ई किताब में करल जा है। तो सबसे पहले हमरे जानब कि बियाह आखिर हके क्या, बियाह आदमी का ले करेला। बियाह पति पत्नी कर एगो अंतरंग संबंध कर परिचायक हके। इकर में एक नया युवक और युवती कर संबंध जुड़ेला, एक नया परिवार कर संबंध जुड़ेला और आवे वाला पीढ़ी कर एगो और होवेला, जेकर से नया वंश कर वृद्धि हो सकेला। ब्याह ऐसे भी कर्तव्य, शिक्षा आदि के निर्वाह करे के लिए, सामाजिक बंधन के निर्वाह करे के लिए करल जाएला। ब्याह ऐसा पवित्र बंधन है कि जो मनुष्य कर 16 प्रकार कर संस्कार में सबसे प्रमुख और निकटतम मानल जाएला। ब्याह ऐसा नेक दस्तूर हके, ब्याह ऐसा संस्कार हके जे मनुष्य जीवन के सामाजिक बंधन, सामाजिक कर्तव्य और सामाजिक सरोकार में बांध देवेला। ब्याह बरन बरन कर होवेला। आपने मन जानत हो अब कि ब्याह कर कई बरन है, कई प्रकार है। ब्याह कर इतना महत्व है, इतना इकर विशेषता है कि इकर वखान करे बहुत मुश्किल है। मनुष्य जाति में विवाह ही एक ऐसा बंधन है जे अलग अलग परिवार के, अलग अलग रिश्तेदारी के एक जगह समेट के राखेला। तभी तो कहल जाएला कि ब्याह कर लड्डू जे खाएला सेहो पछताएला और ब्याह कर लड्डू जे नहीं खाएला ओहो पछताएला। कहे कर माने कि विवाह करल बाद, ब्याह करल बाद एगो कर्तव्य और सामाजिक बंधन में आदमी बांध जाएला। ओकर संग संग अपन परिवार, पत्नी, बाल बच्चा, आयो आबा, रिश्तेदारी, नातेदारी सबके निभाए के पड़ेला। से ले ओकर कर्तव्य और बढ़ जाएला, ओकर काम बगरा हो जाएला। से ले विवाह ऐसा बंधन है जो मनुष्य के सामाजिक बंधन, सामाजिक कर्तव्य और सामाजिक सरोकार से सीधे संबंध राखेला। तो आज हमरे नागपुरी कर विवाह गीत उपरे चर्चा करब। कि नागपुरी में कैसन बरन कर विवाह गीत मिलेला। आपने मन जानत हो अब कि सदान समाज में शादी जब ठीक हो जाएला, लड़का लड़की देखा देखी हो जाए ना, तो एक दूसर के जब पर पसंद हो जाएला, दिन तीत धरा जाएला, तो उ घर में जे घर में शादी रहेला बहुत उमंग हो जाएला, बहुत उल्लास चले लागेला। जेकर घर में शादी रहेला अगल बगल कर बेटी छुआ मन, आयो मन, आजी मन, संगे संग घर कर जे आजी है, माए है, बहिन मन है, से मन अंगना में डमकच झूमर अंगने मन खेले शुरू करे लागे ना। आपने मन सुन हो अब गीत केकर लागिन आयोगे झालर मड़वा, केकर लागिन हैरे दैया और रोदा ना लगा ली। एक कड़ी हमरे सुनब। हाँ, के कहर लागिन आयोगे झालर मड़वा, के कर लागिन आयोगे झालर मड़वा, के कर लागिन हाय दया रोदनाला गाली महाय रोदनाला गाली, के कर लागिन की गे आयो रोदनाला गाली माय रोदनाला गालियो रोदनाला गाली, बेटा लागिन की गे आयो झाल हेर मड़वा, बेटा लागिन की गे आयो झाल हेर मड़वा, बेटी लागिन की गे आयो रोदनाला गाली माय रोदनाला गाली, बेटी लागिन की गे आयो रोदनाला गाली माय रोदनाला गाली। एह लखे रीझ रंग करते शादी कर दिन पहुँच जाएला। शादी कर दिन पहुँच जाएला तो लड़का पक्ष और लड़की पक्ष दुयो बटे बहुत उल्लास रहेला। गांव कर टोला परा कर बेटी छुआ मन, आयु मन, आबा मन सब कुछ, यहाँ तक कि बूढ़ा बुढ़िया छुआ पुता सब उमंग में डूब जाए ना, खुशी में डूब जाए ना। नागपुरी समाज में भी, सदान समाज में भी बरन बरन कर नेग चार और हो जाएला और 3 दिन 4 दिन तक ये नेग नियम चलते रहेला। नागपुरी समाज में प्रमुख रूप से 3 रूप से ब्याह होएला। एगो डोली ब्याह जेके लड़की के लगन बांध के घर में लाइन के ब्याह करे ना, एगो बारात ब्याह लड़का अपन ब्याह लड़की कर हियाँ जाए के करेला, और एगो मंदिर ब्याह जब घर में गमी उमी हो गलक चाहे खर्चा नखे उते नेग नियम करे के नहीं पारे ना, जेकर गरीबी स्थिति है उमन भी मंदिर में अपन दिन तीत धैर्य के ब्याह करे ना। अगर ब्याह कर प्रमुख रूप के देखल जाए तो कई वर्ण कर ब्याह है झारखंड में प्रचलित है। करे विवाह जेके हमारे ब्रह्म विवाह के सकीला, एखन आधुनिक समय में इके अरेंज मैरिज कहल जाएला, जे आपसी लड़का लड़की कर सहमति परिवार कर सहमति से करल जाएला, इके ब्रह्म विवाह कहल जाएला। विवाह कर प्रकार के ऊपर हमरे एक दिन फिर से विशेष बातचीत करब, कई प्रकार कर झारखंड में ब्याह करल जाएला। लेकिन आज हमरे ब्याह लोकगीत कर संक्षिप्त में हमरे चर्चा करत थी, बात करत थी कि कैसन नागपुरी में ब्याह गीत कर प्रकार है, कै बरन कर मिलेला, कैसन मिलेला। तो अरेंज मैरिज कहे कर माने कि क्रय विवाह कहल जा सकेला चाहे ब्रह्म विवाह, जे आपसी सहमति कर माध्यम से ब्याह निश्चित करल जाएला। जब आपसी सहमति दियो परिवार कर सहमति रहेला तो उकर उमंग बगरा बढ़ेला, से ले कन्या पक्ष और वर पक्ष में बहुत धूमधाम से ब्याह करने और हुएला। जब ब्याह कर दिन पहुँच जाए तो सबसे पहले लगन बंधी होवेला। तो लगन बंधी से पहले सार साजे या साज साजे काम लड़का पक्ष कर आदमी मन करे ना, खास करके गांव कर महिला मन, माए आयो आजी फुआ मन, फुफू मन, दीदी मन सब मिलजुल के लड़की ले लुगा फटा, धान चाउर मछली और जते सगुन कर चीज़ है सार सब्जी मन साज गीत गाए गाए के सार साजे न। हमार किताब में इकर वर्णन भी करल जाए है। अपने मन के हम पहल दिन कर बात से करत ही सार साजेक, अपने मन के हम बताती सार साजेक कि सार साजेक कैसे करल जाएला और काले करल जाएला। तो सार साजे कहे कर मतलब जब लगन बंधी और होवेला, जब लड़की के अपटन लागेल ओकर से पहले कई गो विधि विधान करल जाएला और सर सामान जते होवेला सब लड़का पक्ष बट से जाएला। तो महिला मन जे गांव कर हैं, चाहे जे अगल बगल कर हैं, लड़का कर जे आइयो आबा हैं, चाहे उकर जे दादी मन हैं, फुआ मन हैं, से मन गीत गाए के आए के सर सामान के दौरा में साजिक लागे न। और गीत कर एक दो कड़ी हम सुनाते जाती। जेठ बैसाख मासे बड़ी धूपक दिन, प्रभु जी कैसे कैसे जाब, प्रभु जी कैसे कैसे जाब। जेठ बैसाख मासे बड़ी धूपक दिन, प्रभु जी कैसे कैसे जाब, प्रभु जी कैसे कैसे जाब। हमरे एक दो कड़ी गीत कर सुनाते जाब और बताते जाब कि का लखे ते किताब में पूरा विकर वर्णन हमरे कई रही कि सार साजिक बेरा सबसे पहले कौन गीत के महिला मन गावे न, जे घर कर माए आजी फुआ मन है, बड़ दीदी मन है और अगल बगल कर काका काकी काकी मन हो गए और मामी मन भी मेहमान मन अगर आए हैं तो इकर गीत कर हमरे वर्णन के रही। एक छोटा हम रूप बता के चाहती कर राग के। जेठ बैसाख मासे बड़ी धूपक दिन, प्रभु जी कैसे कैसे जाब, प्रभु जी कैसे कैसे जा। जेठ बैसाख मासे बड़ी धूपक दिन, प्रभु जी कैसे कैसे जाब, प्रभु जी कैसे कैसे जा। हमरो जे दादाजी के पोखरा कुड़वाल, धनी जी पोखरा कुड़वाल, धनी जी बड़ी ठंडा पानी ओकर करबै जलपान। जेठ बैसाख मासे बड़ी धूपक दिन, प्रभु जी कैसे कैसे जाब, प्रभु जी कैसे कैसे जा। बड़ी मारते तरास, प्रभु जी मारते तरास। तो स्टार साजिक बेरा महिला मन जनाना मन बरन बरन कर गीत गावे न, लेकिन मुख्य रूप से ई बर पक्ष कर पहिल नेग मानल जाएला। दूसर हमरे बात करीला डाली पियावन। जब लड़का पक्ष कर आदमी मन लड़की के हियाँ कन्या कर घर चल जाए ना लगन बंधी करे के लिए, तो सबसे पहले डाली पियावन होवेला। कन्या के लड़का कर बाबा कर आगू तर बैठा देवे न और जेके जे उपहार मिलक जैसन मिलक उमन अपन नेक दस्तूर करे न। ई बेरा कन्या पक्ष कर महिला मन भी गीत गावे न और ई कन्या कर घर में ई नेग करल जाएला। एगो गीत हमरे उदाहरण स्वरूप देख सकीले, ई किताब में पूरा वर्णन करल जाए। कहाँ कर काय हरीला रे सुगावा, कवही जिलाया पदेश रे, के करो चौपरिया चढ़ी बोला रे सुगावा, सुगावा बोललाय नमोल जे। कह कर माने कि डाली पियावन के समय भी महिला मन बरन बरन कर गीत गावे न। इकर विस्तार से इकर चर्चा हमरे ई किताब में हम करही। उकर बाद डाली पियावन के बाद लड़की के फिर घर भीतरे ले जाए न। लड़की के जे लड़का पक्ष कर वस्त्र मन आवल रहेला से के पिन्हाल जाएला और उकर बाद उके फिर से मंडप में या अंगना में लाइन के फिर लगन पान से संबंधित विधि विधान से उकर अथी करल जाएला। पंडित जी चाहे पुरोहित हैं चाहे जे भी वो अपन विधि विधान से लगन पान करवाएला। इहो बेरा महिला मन बरन बरन कर गीत गावे न। एक उदाहरण स्वरूप हमरे किताब से रखा थी। ई 5 बीरा पान 25 नारियर, देश देश याहोरी की नेवता कियाल, राम जी के आसन है रिख के दुआर, राम जी के आसन है रिख के दुआर। कय सये हाथियावा कय सय सवार, कय भया राम आवे तिल के लैलाय, राम जी के आसन है रिख के दुआर, राम जी के आसन है रिख के दुआर। नागपुरी समाज में, झारखंडी समाज में, खास करके छोटा नागपुर में बर के राम का रूप और कन्या के सीता का रूप माने न, और राम सीता से जोड़ के गीत मन के हिया कर जनाना मन महिला मन गाए गाए के ब्याह कर माहौल के, ब्याह कर जे उमंग है सके और चांद लगाए देवे न। ई लखे पहिल दिन करने बर पक्ष से शुरू होई के कन्या पक्ष कर लगन पान में खत्म होवेला। लगन से संबंधित जे कन्या पक्ष से मिलेला हरदी मिलेला, अब जी के अपटन कहल जाएला, उके लेके बर पक्ष कर आदमी मन अपन घर लड़का का घर घुरे न, और जे बर पक्ष से हल्दी जे अपटन जाए रहेला वो कन्या पक्ष के लागेला और ओहे बेरा से अपटन लागे और हुएला। अगर घर में डोली ब्याह करे है तो लड़का पक्ष कन्या के डोली ले ले आने न, और बर पक्ष के रहिया मड़वा गाड़ के उकर ब्याह गुदराल जाएला। मुदा अगर बारात जाए है तो लड़की के हुए छोड़ देवे न, दियो के अपटन लागेला और लड़का पक्ष और लड़की पक्ष में समान रूप से अपटन लागेला। अपटन लागे कर अपटन लगाए के बेरा बर बधू के अपटन लगाए न और गीत गाए गाए के खुशी कर इजहार करे न। याहू दादी देहू ना सोहाग बर भाई ग के अपटन हरदी रंगल अपटन हे। आहू दादी देहू ना सोहाग बर भाई ग के अपटन हरदी रंगल अपटन हे। आहू आयो देहू ना सोहाग बड़ी भाई ग के अपटन हरदी रंगल अपटन हे। आहू काकी देहू ना सोहाग बड़ी भाई ग के अपटन हरदी रंगल अपटन हे। अपटन लागल कर बाद बर चाहे कन्या के घर से निकले नहीं देवे न, जब तक ब्याह नहीं गुजरेला तब तक बर और कन्या घर में रहे न। लगन पान बीतल कर बाद, लगन बंधी बीतल कर बाद दूसर दिन मड़वा गाड़ल जाएला, बर पक्ष में भी और कन्या पक्ष में भी। अगर कन्या कर डोलिया है तो कन्या कर घर में मड़वा नहीं गड़ाई, अगर कन्या के लेते डोली नहीं लाइन है तो बर घर भी मड़वा गड़ाएला और कन्या घर में भी मड़वा गड़ाएला। तो इके मड़वा छाजन कहल जाएला, प्रमुख रूप से मड़वा कर दिन। तो सबसे पहले मड़वा कर दिन कल्याणी गाड़ल जाएला। घर घर कर जे द्वार है से जगन प्रातःकाल चाहे बिहान एकदम अंधरे घर कर बूढ़ा बुजुर्ग परिवार कर जे प्रमुख सदस्य मन है उमन का का गाड़े न सके हमरे कहती कि दूरा कर बाहरे गढ़ा कोड़ के पैसा कसैली अरवा चाउर सीधा कर डायर बाँस कर डायर और संगे संग दुबला घास बांध के गाड़ल जाएला। इहो बेरा नेक गीत चलेला और बरन बरन कर महिला मन नेक गीत गावे न। एक उदाहरण है, चढ़ल बैसाख सु दिन एक पावर, यहो पंडित के परल अहंकार रे, कहू रे पंडित भाई कवन लोगा लोगी, ई कुसमी फूल दहा दही रे। कल्याणी गाड़ल कर बाद आगे करने शुरू होवेला और बिहान तनी आगे बढ़ल बाद, दिन तनी चढ़ल बाद बरी पारे कर काम महिला मन करे न। खास करके उड़ीद दाल से बरी पारे न। दो प्रकार कर बरी पारल जाएला, एक तिलोरी बरी जे छोट रकम के रहेला और एगो समधी बरी जे बड़ रहेला। और बरी पारे के बेरा भी महिला मन गीत गावे न। एक उदाहरण अपने मन के सामने राखे प्रयास करत ही, राग अपने मन पसंद करबे, ब्याह में प्रमुख रूप से चलेला। ही बेरहो बेरहो धोबी बारज ली, धोबी बारज ली, बेटिया जन्म मतिली हत आगे धोबी हरिया। बेरहो बेरहो धोबी बारजा ली, धोबी बारजाली, बेटिया जन्म मतिली हत आगे धोबी हरियर। ई पंथे आवत है पंडित वके पुतरे, पायर वके पुता, धव धय पायरवा के रधुर तब आगे धोबी हरियर। बेरहो बेरहो धोबी बारजा ली, धोबी बारजाली, बेटिया जन्म मतिली तब आगे धोबी हरियर। बरी पौरावन होवल कर बाद धोती रंगे कर काम करे न। खास करके नागपुरी समाज में, सदान समाज में धोती कर प्रचलन है और उ धोती पियर रंग कर होवे के चाही। तो ये पियर रंग हरदी से बनाल जाएला और हरदी कर रंग ई धोती मन में रंगल जाएला और यह धोती के उपहार स्वरूप में देवल जाएला शादी ब्याह में। से ले देखब अपने मन कि शादी ब्याह में पियर धोती कर बहुत महत्व है। तो धोती रंगे के बेरा भी महिला मन, धोती रंगे के बेरा भी अपने मन देखो अब कि महिला मन गीत गावे न, ब्याह कर गीत गावे न। एक उदाहरण हम किताब से, अमर किताब में दर्ज है, उकरे हम राखे कर प्रयास करत ही। चूँकि ये सब गीत मन धीरे धीरे अब विलुप्त होवत है, नया पीढ़ी में ऐसा व्यवस्था हो जाए है कि आजकल शादी ब्याह कर जे नेक दस्तूर है ई भी नहीं होवत है। आजकल पार्टी ऐसा बन गलक कि जे ब्याह कर चुमावन रहे से दिन आवे न, न गीत गोविंद चलेला और ब्याह कर जे रंग रूप रहे से धीरे धीरे बदलाए जाते। हमार यह प्रयास है कि कम से कम जे चीज़ मन एखन मौजूद है, जे मिले के लायक है, उके वीडियो में डालल से शायद ये सब चीज़ बच जाए, ऐसा हमार उम्मीद है। से चलते हम इकर में इस तरह कर वीडियो के बनाए के डाले के प्रयास करत ही, अपने मन के पसंद जरूर करब। तो धोती रंगे के बेरा कर भी महिला मन गीत गावे न, एक उदाहरण हम राखे के चाहत ही। हरियर मड़वा पियर धोतिया, राम हरियर मड़वा पियर धोतिया, राम सयो धोती पैर देवर अपना, राम सयो धोती पैर देवर अपना। लानु मुख हड़िया फंदा डंडिया, राम लानु मुख हड़िया फंदा डंडिया, राम हमू राम जाबै नैयर अपना, राम हमू धनी जाबै नैयर अपना। धोती रंगे कर गीत और बरन बरन कर महिला मन जब तक धोती रंगते रहे न तब तक गाते रहे न। धोती रंगल कर बाद सांझ बेरा बन से चाहे पतरा से छोड़ा मन, गांव कर बुजुर्ग मन, बूढ़ा मन मिलजुल के सब कोई मड़वा खूटा लाने के जाए न और मड़वा खूटा लाइन के घर में गाड़े न। ई मड़वा खूटा खास करके सखुआ कर, बांस कर ही गाड़ल जाएला और उकर ऊपरे सुंदर मचान बनाए के एके फूल माला और आजकल आधुनिक दौर में लाइट उइट से पेपर ऊपर से सजाए के खूबसूरत बहुत सुंदर बनाए देवन। मड़वा गड़ाल बेरा भी बरन बरन के महिला मन गीत गावे न। एक उदाहरण हमरे राख सकीला, उदाहरण किताब में भी हमरे दर्ज के रही दे ही, तो हमरे एगो उदाहरण स्वरूप अपने मन के बताथी। कहने से आवल याजन बाजन आरो सजन लोगा, आरो सजन लोगा रे। कहने से आवय महादेवर मुठिए लवंग धरी चुटकी सिंदूर धरी रे। कने से आवय महादेवर मुठिए लवंग धरी चुटकी सिंदूर धरी रे। पूरबे से आवल याजन बाजन आरो सजन लोगा, आरो सजन लोगा रे। पश्चिम से आवय महादेवर चुटी के सिंदूर धरी मुठिए लवंग धरी रे। पश्चिम से आवय महादेवर मुठिए लवंग धरी चुटकी सिंदूर धरी रे। मड़वा गाड़े भी बेरा भी महिला मन जनाना मन बरन बरन कर गीत गावे न और पुरुष मन मड़वा खुटा के गाड़ के सिंगराए के बहुत सुंदर मचान जैसन बनाए देवे न और लाइट माला मन से सजाए देवे न। मड़वा गड़ाल कर बाद मट कोड़न करे के लिए कोई धार्मिक स्थान चाहे पहान कर बताल स्थान चाहे देवी मंडप से जग से माटी कोड़ल जाए। माटी गांव कर पहान कोड़ के माए बड़की माए काकी या आजी कर खोइछा में देवेला तले उमन उ माटी के लेते नाचते गाते बाजा कर संग घर घुरे न और मड़वा ठिन आए के ठाढ़ होए न। ठाढ़ होल बाद कोई उके निंगछे न, निंगछे के बेरा भी बहुत सर गीत चलेला। उकर पहले माटी कोड़े के बेरा भी गीत चलेला, माटी कोड़े के बेरा गीत चलेला। अपने मन भी जानत हो, सुन हो, देख हो। उठो उठो मटिया राउर बिना मटिया कैसन बिया, लाली पियरिया कैसन बिया। कवही मटिया जन्म तोहार, कवही ले अवतार। कवही मटिया जन्म तोहार, कवही ले लिया स्थान। माटी कोड़ल के बाद नाचते गाते घर घुरे न और घर घुर के मड़वा ठेन ठड़ा हो जाए न माए मन तले कोई निंगछे न उके आरती उतराए भी कहे न। आरती उतराए चाहे निंगछे के बेरा भी बहुत सुंदर गीत प्रचलित है। अपने मन के सामने हम प्रस्तुत करत ही। गिरी पर्वत केरा सारिसो का सांवरे देश के लोर, आरतियो तारे दो लीन दय बड़ा रेसा हे बकर नाती। गिरी पर्वत केरा सारिसो का सांवरे देश के लोर, आरतियो तारे दो लीन दय बड़ा रेसा हे बकर नाती। आपने मन नागपुरी गोल्ड चैनल देखे के लाएगी। अब निचल कर बाद उ माटी के फिर मड़वा कर चारो जे तीन गो खूटा पर मुख खूटा रहेल से कर में राखल जाएला और पिंड बनायल जाएला। उकर बाद पुरोहित घर कर पुरोहित पंडित कलशा स्थापना करवाए ना। कलश स्थापना समय भी गीत चलेल और महिला मन गीत गावे न। पायल कोटक पतरा में बाजन बाजे, याहो पंडित के परल अहंकार रे, केहू रे पंडित भाई कवन लोगा लोगी, कुसमी फूल लय दाहा दही रे। कलश स्थापना होल कर बाद चौमुखा दिया जलाल जायला। उ दिया में खास करके उड़ीद, मड़ुआ, सरसों डाल के चाहे करन तेल से चाहे घी से दिया के चारों कोना में जलाल जायला। दिया जले के बेरा भी महिला मन गीत गावे न, गीत गुनगुनाए न। कवन राम क दियावा कवन दई के बाती, इहो बेरा गीत गावे न। ई कवन राम क दियावा कवन दई के बाती, ई झाइल बर रे दियावा झ महक बर रे बाती, गया रे सोरहिल घीवा बर सारो राती, कवन दई के दियावा कवन दई के बाती, ई झाइल बर रे दियावा झ महक बर रे बाती। दिया जलावन कर बाद हरदी चढ़ाए कर वो नेग चलेला। कन्या और बर दुयो पक्ष में हरदी चढ़ाए नेग होएला। कन्या पक्ष में कन्या कर भाई, बाप, फूफा, मामा मन हरदी चढ़ाए न। वह बर पक्ष में लड़का कर बड़ जते हैं, बाप है, आजा है, काका है, फूफा है, चाहे बड़ दादा है, उ मन हरदी उके चढ़ाए न। महिला मन इहो बेरा हरदी चढ़ाए कर गीत गावे न। जय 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 ममा सब आवल रे, मामा सबके परल अहंकार तब हरदी चढ़ावल रे। जय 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 मामा सब आवल रे, मामा सबके परल अहंकार तब हरदी चढ़ावल रे। जय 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 फूफा सब आवल रे, फूफा सबके परल अहंकार तब हरदी चढ़ावल रे। हरदी चढ़ाल कर बाद मड़वा चुमाल जायला और मड़वा चुमाल कर बाद मड़वा दिन कर सब नेक गुजर जायला। मड़वा दिन कर नेक गुजरल कर बाद सब परिवार कर आदमी मन खाए पी के अपन अपन सुइत देवे ने। आज हमरे मड़वा दिन कर नेक तक कर बात कर ली, कल हमरे घिउढरी दिन से बात करब। आज लागिन इतने ही। आपने मन से निवेदन करीला कि हमारे चैनल में नया है तो हमारे चैनल के सब्सक्राइब करो, शेयर करो और कमेंट जरूर करब, तब हमके पता चली कि अपने मन के वीडियो सही प्रकार मिला थे कि नहीं। हमारे एक प्रयास है कि पारंपरिक चीज़ मन के बचाए कर प्रयास होए चाहे, जे विलुप्त हुआ थे से संरक्षण करे जरूरी है। से ले हमारी प्रयास है कि ये विवाह गीत कर माध्यम से बहुत सारे विवाह गीत जी विलुप्त हो चुके है से मन के बचाए कर प्रयास करे लागिन ये वीडियो के हम बनाए हैं। अपने मन से भी सुझाव कर उम्मीद करब। इतने कही के आइज लागिन अपने कर संगी योगेश कुमार महतो अपने मन से विदा मांगा थे। तब तक लागिन जोहार।